उंदेर भांदेने चावणो जको उंदेन दो, खजाना माईती उंदेन दो। भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी एज्रार ग्रंथ 5छो हासी मारी खबरीउने ध्यान करलेन जारे छा। से वेताणी आचो सामळो। प्रवक्ता छ जको हग्गाई, जकरिया, यूदा मलकेमा, यरूशलेममा छ जको यूदुलेने, इस्राएल देव छ जको यहोवार नामेमा प्रचार किद जना, शहलतिएल, जरुब्बाबेल, येशुआ उटन, यरूशलेममा छ जको देवेर देवळेन भांदेन सरू किदे। देवेर प्रवक्तल उंदेत सदा रेताणी मदद करते आये। हग्गाई, जकरिया, ए दोईर नामेर उंपरे दी ग्रंथे छे। देव कांई वासे प्रवक्ताउने मेले छे, कांई वासे कतो जनेउने भक्तिर जीवनेमा जोर ताकत देर वासुज। प्रवक्तल देवेर वातेन प्रचार करेछे। हग्गाई, जकरिया दोई जनेउती भळन काम किदे। देव संगमेने, अपोस्तुलेने, प्रवक्तेउने, बोध केवाळेउने, सेवकेउने, उपदेश करेवाळेउने दिनो। देवेर देवळेर काम चालतो रजना, देवळ भंतो रजना, थोड़सेक आडमाये। राजेने फिर्यादी किदे, छेनी जको वाते प्रचार किदे, जना राज लबारी वातेउन नमो, कांई समोर विचार न करजो, दूसरेर वातेउन नमो। देवेर देवळ भांदेरो सरू वो जना, धपे धपेमा कतराईको आडमायो। देवेर देवळेरो काम भांदेरो काम थाम दिने, ई काम सारी न वजू करनो कन केलदे। जना देव हग्गाईने जकरियान वटाड़ो। ये वक्ते प्रे हापण हग्गाई जकरिया ग्रंथीउने वांचां तो सदा रासबले खबरे हापणेन अरत वचे, वळकाणी वचे। इंदुर बरोबर दानियेल, एस्तेर ग्रंथीउन सदा वांचणो। अत हग्गाई, जकरिया दोई सदा प्रवक्तल वेताणी छे। ये दोई प्रवक्तल प्रचार करते छे। पारसिका मलकेरो राज छ जको कुरेशु हक दिनो जको कांई को, ये दोई प्रवक्ताउने पक्कोई मालम। यरूशलेमेमा देवेर देवळेर भांदेरो वासु कुरेशु छुट्टी देन छे। उ देवेर खातर, उ देवेर वकत हग्गाई जकरिया दोई सदा प्रवक्तल। हग्गाई प्रवक्ता जन कांई करनो को उपदेश किदो। जन पाप करतो, तमार पाप हनु छ कन ओर आंगळीती दिकाळ छे। हग्गाई ढेई देवेर मोजेर कोलता छे। ओर जातेर कारणे हग्गाई पूरो वाते किदो। हग्गाईर प्रचार सासीज कतराईको आज काट वेताणी छे। हग्गाई वाते करतो, जनेमाज बदलावणी आवजू, जनेर मन हाल जाजू वाते करेछे। लपण जकरिया प्रवक्ता हनु कोनी, ओर सोनशे स्वर्गलोकेर वडी छ जको, वोने स्वर्गलोकेर दर्शन दिकायो। जने ओर दल्लेउती सूदो वाते किजोको प्रवक्ता। भाईबंदो, हग्गाई जकरिया ये दोई भळंग किजोको सेवा सासी कतराईको मोटो घणो वेताणी छे। हग्गाई नायक वु, हग्गाई जकरिया दोई भळन देवेर देवळ भांदेर कामेमा रेन जनेउने मदद किदे, हुशार किदे, नवो बदलावणी लाये। नदीर वरलेवडी छ जको से यूदुले ढेई आन ई देवळ भांदेने, ए गडकिला हाट हुब्र काडेने तमेन कुण छुट्टी दिनो कन पूछे। देवेर देवळेरो काम हाटो सरू वेतो रजना ई खबर दुश्मन सामळे। अत हापणेने दुश्मनेर साम छ जको तत्तुनी कन कजोको एक आदमी दिकारो छे। ई समरियामा पारसिकरो अधिकारी, येर उंपरे उज्जोको मोटो अधिकारी छे। ए आताणी देवळ भांदरे जने सवाल पूछरे छे, कांई वास भांदरो छो कन। जना ये कांई कन जवाब दिने, ई भांदेरो काम कराय जेर नाम, उंदेर खबर हम उंदेती के। उंदे ढेई छ जको जाबितेमा ए अधिकारीर नाम छेनी। यूदुलेर देव उंदेर मोट आदमीर उंपरे ओर नंजर रकाड़ो जेर वासे ओ खबरेर कारणे दर्यावेशुर ढेई आयवाळ हक लज्जे लगू अधिकारी वो उंदेर कामेउने थाम सके कोनी। अतराज माई हनु देखते खम दाड़ चालगे, ढेई ढेईसी 70 वरस चालगे। नदीर वरलेवडी अधिकारी वेन छ जको तत्तुने, ओर उंपर छ जको मोटो अधिकारी, नदीर वरलेवडी छ जको सेर साम रेन दर्यावेशु राजेने उतरम लकन देमले। राज छ जको दर्यावेशुने सगळी से कोसळ विये। राज छ जको तोने मालम करेरो कांई कतो हम यूदार जागेमा जावानी। वते मोटो देवेर देवळ छे। वो मोट मोट भटावती भंदायो छे, गडकिला भंदरे छे। ई काम जल्दी वेतो उंदेर हातेमा घणो वेतो छे। ई देवळ भांदेने, ई गडकिला हुबर काडेने तमेन कुण छुटी दिनो कन हम ओते रजको आदमीन पूछे। उंदेमा अधिकारी वेन छ जेर नाम लखताणी तोन मालम करेर वासु उंदेर नाम पूछे जना वो के, हम जमी अस्मानेर देवेर सेवक वेन कतराईको वर्षेर हेटे इस्राएलेमा एक मोटो राज भंदान हुब्रकाडो जको देवळेने फरहाटो भांदरे छा। हमार वडबुड अस्मानेमा छ जको देवेने रीस उठाड़े जेर वासे वो उंदेने नेबकदनेजर कजको बबुलोनी राजेर हातेमा हवाल कर दिनो। बबुलोन राज ए देवळेने नास करन जनेऊने बबुलोन मलकेने लेन डगरगो। हनु गेजको हम बबुलोनी राज छ जको कोरेशेर नायकीमा अगडीर वर्षेमा राज छ जको कोरेशु देवेर देवळ फरहाटो भांदरेर वासु हक दिनो कन के। नेबकदनेजर यरूशलेममा छ जको देवळी माईती से विसराऊन लेन जान बबुलोनेर शारीमा छ जको गुडीमा रकाडो। हन रकाडो जको से विसराऊने कोरेशु राज बबुलोनेर शारीमा फरहाटो वो गुडी माईती मंगान वो अधिकारी किदो जेने हवाल करन वोन हक दिनो। तू ये से विसराऊने लेन जाताणी यरूशलेममा छ जको देवळेमा जान देवेर देवळेने वो जागेमा भंदा कन को। ई उतरम ये देमले जना दर्यावेशु राज वेन रे। ये उतरमेमा हर एक वात राज जतनेती लखरो छे। वो उंदेर दुश्मन कोनी कछे, कांईको सुनो देखेने गे कन ठाली वाते कछे। हग्गाई जकर्यार नाम युंदन के कोनी। भाईबंदो, 70 वर्षेर हेटे चालो जको बबुलोनेर दंडा यात्रार इतिहासेने कतो चरित्राने ये उत्तरेमा लखरो छे। कोरेशु राज देवेर देवळ हाटो भांदा जूं हक दिनाको। देवळे माईती आंग पाळडेन लेगे जको से विसराऊने हाटो मंगायो। एजरा ग्रंथ 5मो हंसो 17मो हारी। राज वेन छ जको तोने वंगावतो बबुलोनेर शारीमा छ जको राजेर आमदाणीर अर्रान ढूंढन यरूशलेममा छ जको देवेर देवळेन भांदेने राज छ जको कोरेशु नियम किदो को कोनी को वो मालम करलेन राज छ जको तू हक देन ये खबरेर कारणे तार खातरेन मालम कर। भाईबंदो, कोरेशु सासी हक दिनो कतो ये नमरी कोनी, लपण कोरेशुर हकमेर आधारमेतीज यूदुल देवेर देवळ भांदेन कुंतलेन ये उत्तरमेन लके। ये खबरेर कारणे विचार करन तम मालम करलो कन केते राजेन नोरा किदे। राजेने कांई मालम छेनी जूंज एसी हनु कर्रेच कन इंदुर सोच। अब सेवन आवो एजरार ग्रंथ 6मो हासेमा। यूदुल देवेर जन सासी, लपण देव उंदने थोड़ोसेक शर्तेउने नियम किदो। देव उंदने वागदान जमीमा लेन आयो, वत रकाडो। देवेर वात माने कोनी जेर वासे उंदने दुश्मन आन पकड़े तान डगरगे। आखिरी प्रे कोरेशुर नायकीमा खाणामा गेजोको यूदुल से उंदेर कास मलकेने हाटो आन देवेर देवळेने भांदले वासु कन कोरेशु हक दिनो। कना वतो आडम आयको जना हाईती लारा धप मेले। जना देव ओर प्रवक्ताउन मेलो, हिम्मत दिनो। देव कनाई सदा छोड़ो कोनी। हापण येसु क्रिस्तु प्रभुमा छा। येसुमा रेवाळेने कतरा हाई दुख आवतोई येसु प्रभु हिम्मत दछे। ईज आपणो भरोसा। एजरार समयमा यूदुलेर गति कुकन छको एक हप्ता देखो भाईबंदो, कतराईको कुसीती हाटो देवेर देवळेने भांदलेणो कन, कतराईको घणो आशा करन हाटो देवळेने भांदलेरे तो तम भांदेर छिनी कन वो देवळेर कामेन थाम दिने, लपण देवेर काम कुणी सदा थाम सकेनी। देव ओर जनुती हर घड़ी रचे, ओर खातर कुं तोई पूरो वचे, पूरो करचे। अब सेवेन आवो 6मो हंसो अगडीर हारीती। जना राज छ जको दर्यावेशु हक दिनो जना बबुलोनेर खजानामा दस्तावेजुलेर अर्रामा ढुंडाय जना मादियुलेर जागेमा एकबाताना कन कजोको पुरमेमा एक ग्रंथ लाबो। ओमा लकान छ जको ई खबर दिकायो। राज छ जको कुरेशुर नायकीमा अगडीर वर्षेमा वो यरूशलेममा रजोको देवेर देवळेर कारणे नियम वेन छ जको भोगण देर जाग रजूं देवळेन भांदनो, ओर बुनादी काटो घालनो, ओर चाड़ो लांबो कतरा हात रेणो को से खबरे ई हासेमा लकान छे। यरूशलेममा छ जको देवळे माईती नेबकदनेजर बबुलोन लेन आयो जको देवेर देवळेर सोनो रूपो से सदा हाटो यरूशलेमेमा छ जको देवळेमा लेन आन देवेर देवळेमा उंदे उंदेर जागेमा उंदेन रकाडे। ये समाचारेमन परकन दर्यावेशु बार काडो। दुश्मन छ जको आदमी ये खबरेन बार मिले कोनी वतो, हनु सोनो रूपो बार काडते कोनी। युद्धलेन दुश्मन छ जेर बेकल कसेगो छको एमा दिकारो छे। तुत्तुनी क जको अधिकारीन दर्यावेशु उत्तरम देमलतो को, तू वतो कांई, तार उंप्र मोटो अधिकारी छ जको वतो कांई, कुण वतोई युद्धलेर छेड़ जायेर छेनी। देवेर देवळ भांदेरो काम वेतो रेदो। उंदेर अधिकारीउन, उंदेर मोटेउन देवेर देवळेन वो जागेमा भांदे दो। उंदेर भांदेन चावणो जको उंदेन दो। खजाना मांयती उंदेन दो। कुण वतो ये हकमेन मानेनी को उंदेर घरेर दुलुमे मांयती ये काडताणी ओन हुब्र काडन ओर उंप्रे ओन फांसी घालनो। वो कसुरेर वडिती ओर घर पेंटा रासीर नाई वेजावचे, केनी कामधेनु जु वेजावचे। कुणसो राज वतो कांई, जन वतो कांई, ये देवळेर उंप्रे हात पाडच को उंदेन देव नास करचे। ई हक जल्दी अमल करनो कन हक दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर देवळेर काम कुकन छ को दिटेके युद्धलेर मोट देवळेन भांदते प्रवक्तल छ जको हग्गाई, जकरिया दोई वेन देवेर वातेर नाई दलकाडते रजना वो काम आचो किदे। ये दोई प्रवक्तल देवेर देवळ भंद जूं कतराईको मदद किदे। इस्राएल देवेर हकमेर नाई चालते वो भांदते कुरेशु, दर्यावेशु, अर्तहशस्ता क जको पारसिक मलकेरो राजेर हकमेर नाई वो कामेन पूरो किदे। राज छ जको दर्यावेशुर नायकीमा 6मो वर्षेमा आदारु मीना 3मो दाड़े देवळ भांदेरो काम पूरो वेगो। जना इस्राएल्युल, पुजारीवो, लेवियुल, खाणा मांयती छूटन आयो जको देवेर देवळेन भारी खुशीती घट किदे, कतो प्रतिष्ठार कार्यक्रम किदे। से कतो 12 गोते वाळ भळताणी ये प्रतिष्ठार कार्यक्रमेन आये। देवेर देवळेन प्रतिष्ठा किदे जना 100 बळदेउन, 200 गोरलाउन, 400 गोरलीर पिल्लाउन, इस्राएल वाळेर सेर पाप मेट वेरवासु उंदेर गोतेउर नाई 12 बकराउन भोगण दिने। ई पाप मेट वेर भोगण केर वासे? सेर वासे। इस्राएलेर सेर वासु से भळन पस्कान आचार किदे। खाणा मांयती छूटन आयो जको अगडीर मीना 14मो तारीखेर पस्कान आचार किदे। पुजारीवो, लेवियुल उंदेन वो पवित्र करलेन पवित्र वेजेर पछे खाणा मांयती छूटन आयो जको सेर वासु उंदेर पामण छ जको पुजारीर वासु उंदेर वासु पस्कार केळान काटे। खाणा मांयती छूटन फरन हाटो आयो जको इस्राएल्युल यहोवा देवेन आसरो वेर वासु मलकेमा छ जको परल जनु मांयती अपवित्र मांयती उंदेन वो पवित्र करले जको से आन खान उपड़ेन जको बाटीर तेवारेन 7 दाड़ खुशीती आचार किदे। इस्राएल्युलेर देवेर देवळेर कामेर कारणे उंदेर हात जोर पायेन यहोवा देव अश्शूर राजेर दल्लेन उंदेर साम फेरन उंदेन खुशीती भरो। हापणो देव हापणेन खुशी देवाळो वेताणी छे। ओर बेटबेटाउन ऊ कन्नाई सदा हलको करेनी, सांसेनी, ढैं करेवाळो वेताणी छे। देवेर देवळ घट वो जको 5 वारमेर पछे पस्कार तेवार आचार किदे। ई पस्कार तेवार येसुर म्वातेन दिकाडरो छे। येसुज हापण सेर वासु भोगण वेगो जको देवेर गोरलीर पिल्ला वेताणी छे। देवेर पस्कार पिल्ला वसे भळन पस्कार तेवारेन आचार कररे छ कतो देवेर प्रवचन वातेर नाई वसे येसु क्रिस्तुन घेरन छ कन अरत। देवेन स्तोत्रम। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये कार्यक्रमेमा हापण उज्जे ग्रंथ लाबो जून दिटेचा। एकबाता कन क जको पराशिका शारेमा ई पुस्तकम लाबो। ये खबरेर वडिती एज्रार ग्रंथ कतराईको नम्मकमेरो इतिहासेर ग्रंथ कन चरित्रा कन रुजु वेगो। परल जातेर राज सदा देवेर खातरेन मातो नवायरो तपेनी। देवेर देवळ फरहाटो भंदान प्रतिष्ठा किदे जना जनीउमा कतराईको मोट खुशी आयो, खुशीन पाये। वो खुशीन कुणी सदा अतरा कन के सेकेनी जेती घणो खुशीन पाये। हाव भाईबंदो, देव हापण जीवनेमा कतराईको मेल कररो छे, किदो छे, करेन जारो छे। देव किदो जको मेलेउने हरदे लावां तो हापणेन सदा कतराईको खुशी आवचे। कुण वतो देवेर वातेन आचो सामळताणी ओरुम पर भरोसा रकाडन बंच जको उंदेर जीवने मा देवेर वातेर आशीष रचे। त्राज कोनी, भरपूर खुशी रचे, शांति समाधान रचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तमाम कुणी तमार जीवने मा आरे जको जारे जको वेला भाउटीन देखताणी, ए वेला भाउटी माईंती मन कुण तपावे, मन कुण शांति समाधान द कन हाई कररो वस्तो, घबरारो वस्तो, ए वक्ते प्रे शांतिरो स्वरूपी छ जको येसु क्रिस्तु प्रभु तार दल्ले ढेई हुबरेन छे। बापू येसु, मार दल्ले मा आजो कन पूरो दल्लेती तू प्रभुन बलास्तो, तार पापेन मानलेन छोड़ दस्तो, प्रभु तार जीवने मा, तार दल्ले मा आताणी भरपूर खुशीन दचे। ए खुशीन तू खेवेर लारे, पायेर लारे, तार जीवने मा तू कतराईको आनंदती रची। तू आपती मा रजना, तोन कुणी आदलेन ढैं किदे कोनी कांईको, लपण तार आपती मा सदा ढैं करताणी, तार आंकीर हांसुन लुईवाळो येसु क्रिस्तु प्रभु आजेर दाड़ो ओर वातेर उड़ीती तोन दर्शन वेतो, ताती वाते करतो आरो छे। येसु देव तार आपती माईंती छोड़ायवाळो कन कन्ना सदा तू भूलजो मत। हापण से ओर रूपे मा पैदा वेताणी छा, ओर दम हापणे मा छे। हापण ओर वासु बंचनो कन देव हापणेन पैदा किदो छे। ओर नामेन महिमा आवजो। हापण कुणसो काम करां तोई आचो करनो, पापेन, खरापेन, अपवित्रेन, सेन सदा छोड़ देनो। देवेर वातेन माने कोनी जू, देवेर उंपरे हाटो मारला बड़े जेर वासुज, देव छ जको प्रभु, ओर जन छ जको इस्राएलेन सेन, दूसर मलकीवाळेन हवाल किदो। वते दासेर हेट रेताणी, फरहाटो उंदेर तन्नेर मलकेन आन, देवळेन भांदलेरे जना, कतराईको आड़म आयो, देवळ भांदेरो काम थमगो। वोक्ते प्र देव भक्तिदारीउन उठाड़ो, प्रवक्ताउन मेलताणी हिम्मत दिनो। देवेर काम कुणी सदा थाम सकेनी भाईबंदो। देवेर नामे मा तम कुणसो काम करो तोई, वो कामे मा देव तमेन जीत दचे, वो कामे मा तमेन कतराईको घणो आशीष दचे। आखरी मा थोड़ोसेक ठासेर खबरीउन केलाऊं छूं, आचो सामळो। धरगड़ियारो देव ओर संगमेन दिनो जको कांई कत्तो, एमा पांच छे। एक, अपोस्तुल, दिमोदी, प्रवक्तल, तीनमोदी, आच खबरेन प्रचार करेवाळ, चारमोदी, ओर सेवक, पांचमोदी, उपदेश करेवाळ। ये उंपरेती देव दिनो जकोज। दिमोदी, जुनो करारे मा देवेर प्रवक्तल देवेर तरपेती रेन वाते किदे। देवेर वात कांई छ को वोज वातेन के, उंदेर कास वाते कांई सदा भेळे कोनी। देवेर वात कांई वेन छ को हनुज आपण बोधा करनो। उंदेन जनवती आचो ढैरो दोस्ती छे। तीनमोदी, एज्रा उपदेश करेवाळो, जकरिया प्रवक्ता। प्रवक्ता कन्ना वतोई जनेऊन एक करारे मा चलावछे। वोज उपदेश करेवाळो देवेर वातेर सतेन जनेऊन अरत वजू सिखावछे, बोधा करछे। चारमोदी, भांदेरो काम देवेरो, देवेर सेवकेरो, पटक देरो काम सैतानेरो, ओर सेवकेरो। भाईबंदो, यहोवा देव न घर भांदतो, भांदेवाळेर बोजा से नकाम कन देवेर वात केरी छे। देवज हापण कामेन, हापण करां जको हर एक चीजेन भांदनो। पांचमोदी, देवेर देवळ भांदेरो कन कजको देवेर वातेतीज सरू वो। प्रवक्ता केजको देवेर वाते माज चालो, हनुज देवेर वाते माज पूरो वो। परल जातेर राज सदा देवेर वातेन मातो नवाये, देवेर सत्यन वळकाणी करलिदे। छोमोदी, देवेर देवळ हाटो भंदेरो वेगो जना जन से भारी खुशीती देवेन धपकार दिने, भोगण दिने, थोड़सेक रोये, थोड़सेक हांसे। देवेर कामे मा देवेर सेवकेऊन कतराईको खुशी छे। आव जको वेला भाउटने देखताणी धांसन डगर जेवाळ सेवक सदा छे। लपण हर एक भाउटीने, हर एक परचोने खमताणी देवेन महिमा आवजू देवेर सेवक रतो उंदेर वडिती देव महिमा पावचे। वो करे जको सेवाने प्रभु आशीष दचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़े लगू उजी कुणी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने तमारो देव कन प्रभु कन मान लिदे कोनी जू, ये जगेर वडिती बंचर वतो देव तमेने एक आवचो वकत देरो छे। आजेर दाड़ू तोई येसु प्रभुने वळकाणी करलेन, येसुज मारो देव प्रभु कन विश्वास करलेन ओर भक्ति मा चालो तो तमार भक्तिर जीवनेर वडिती, तमार आचो जीवनेर वडिती प्रभु कतराईको घणो आशीष दचे। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु येसुरो कृपा रिये। आमीन।